रामलाल टाइगर बेलवा घाट अंगना में गोसिया बा, अंगना में गोसिया बा रही पिया। जोरे जोरे है नारियल नींबुआ संगमा में मुखिया ले आई पिया। जोरे जोरे है नारियल नींबुआ संगमा में मुखिया ले आई पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। जोरे जोरे है नारियल नींबुआ संगमा में मुखिया ले आई पिया। जोरे जोरे है नारियल नींबुआ संगमा में मुखिया ले आई पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई, बबुआ के भोखले होई। बोला बोला छठी मैया की रामलाल टाइगर बेलवा घाट नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर। अंगना में कोसिया बा रही पिया। छठी माई के कीड़ा पास कुछो नइखे कमी। दया कइनी माई हम तो बन गइनी मम्मी। दया कइनी माई हम तो बन गइनी। हाँ हाँ छठी माई के कीड़ा पास कुछो नइखे कमी। दया कइनी माई हम तो बन गइनी मम्मी। छठी माई के घोटिया पर बबुआ के लटिया काटाई पिया। छठी माई के घोटिया पर बबुआ के लटिया काटाई पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई, बबुआ के भोखले होई। बोला बोला छठी मैया की रामलाल टाइगर बेलवा घाट अंगना में कोसिया बा रही पिया। संजय सांवरिया रउआ कोरी जनी देरी। पलेंदर बजरंगियों के भेज दी सकेरी। हाँ हाँ संजय सांवरिया रउआ कोरी जनी देरी। पलेंदर बजरंगियों के भेज दी सकेरी। अपना ला कुर्ता आउरी हमरा ला पियहरी ले आई पिया। अपना ला कुर्ता आउरी हमरा ला पियहरी ले आई पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। बबुआ के भोखले होई अंगना में कोसिया बा रही पिया। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर।